এক করে দেন ভালো মানে কত কাছে না মিষ্টি আর কত মনে করেন দুধ ঘন মিষ্টি কম এগুলোর দুটো ঘন ফ্যাট বেশি আছে পাতলা দুধের গরু নাই খালি নেই গরুটার দুধ পাতলা 8 নম্বর অনুষ্ঠান ছুটি হয়ে যাবে না তারা পারবে না আর কথা বলি মামা এক করে দেন तीन पॉकेट पैकेट करें लास्ट जो बाकी आधा केजी बासुक और 1.5 पाव बासुक छोटा पैकेट ढुको देवें তাই কইছে हम झूल लगे ना तो देखो ना ले बंदी ना आपने पैकेट करो भाग आते हो ये मानो सामने मुर्गी एक मुझे मेरे डालिन मेरा एक साथ बोला के गाনের বই কানাডা আছে না हम देखिए इंग्लिश मीडियम में कौन है कनाडा है ना